हूअं त हर उहा तख़लीक़ अंदर खे झोरे छॾींदी आहे जेका अंदर जे पालोटनि सां लिखी वञे थी, पर यकीनन कॾहिं कॾहिं के ॾांत धणी अहिड़ा लफ़्ज़ लिखी अंदर जे अहसासनि खे झंझोड़े छॾींदा आहिनि जो माण्हू बसि सोचींदो ई रहिजी वेंदो आहे। जीअं अॼोके प्रोग्राम मिडनाइट शो जे लाइ गोलारची जे सदामलूक पटन खां उमाणियल अदा इब्राहिम ज़ींदपुर जो ही सुहिणो इंतख़ाब ऐं हिन नज़म जो सर्जनहार आहे अदा गणेशम तुवर। साईं जो नज़म आहे त दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां, दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां, तरस थोरो त दिलि खे बि चीरे वठां, हा तरस थोरो त खंजरी खोड़े वठां, अखियुनि खे बि लुड़कनि सां ॿोड़े वठां। कॾहिं मुंहिंजी बि दुनिया में दुनिया हुई, मुंहिंजे मुखड़े ते मुर्कनि जा मेड़ा हुया, कॾहिं मुंहिंजे बि ख्वाबनि जा खेड़ा हुया, कॾहिं मुंहिंजा बि वसंदड़ के वेड़ा हुया, हा कॾहिं मुंहिंजा बि वसंदड़ के वेड़ा हुया। मुंहिंजे मुक़दर जा ही खेल मूंसां त ॾिस, मुंहिंजे पंहिंजनि जा ही वेल मूंसां त ॾिस, मुंहिंजी धरती जी झोली में लाशा बि ॾिस, मुंहिंजे सरतियुनि जे साहनि जी भाषा बि ॿुध, मुंहिंजे मारुनि जा मोगा ही सुॾका त ॿुध, मुंहिंजे भेणुनि जे चुनरियुनि खे फाड़ियो वियो, मुंहिंजे वॾड़नि जे हॾड़नि खे झोरियो वियो, मुंहिंजे बचड़नि खे रोडनि ते साड़ियो वियो, मुंहिंजे भारनि जा सीना बि चीरिया विया, मुंहिंजे अमड़ियुनि खे घाणनि में पीड़ियो वियो। मुंहिंजे दर्दनि सां साईं तूं सरचा न कर, मुंहिंजे ज़ख़्मनि ते एॾा तूं चर्चा न कर, ऐं उॾड़ियल अज़ाबनि मां गुज़रां पियो, तरस थोरो त ज़ख़्मनि खे कोरे वठां, हा तरस थोरो त तोखे बि भोरे वठां, हा दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां, हा दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां। दर्द शामनि जा दामन बि ॾींदा रहिया, दर्द सारूं पचारूं बि ॾींदियूं रहियूं, दर्द अखिड़ियुनि जूं ॿोलियूं बि ॾींदियूं रहियूं, दर्द ईदूं ऐं होलियूं बि ॾींदियूं रहियूं, दर्द रीतूं प्रीतूं बि ॾींदियूं रहियूं, दर्द मौसम बि हर काई आछे वई, दर्द दर्दनि जे दर्दनि ते खिलंदा रहिया, दर्द दिलि खे ते तोहफ़ा थे मिलंदा रहिया। तुंहिंजे ॻाल्हियुनि जो लहजो त गुड़ खां मिठो, पर मूं रातियुनि में पातियुनि खे मरंदे ॾिठो, बंदि कमरनि में कई कहाणियूं लिखियूं, जीअं मोहाणे जूं पकड़ियल फतकनि मछूं, तीअं घूंघट जे घेरे में लिया लुछा, पेट ख़ातिर पुठारक ते बालक ॿधी, ॾींहं हूंदे बि ॾाढा पे ॾीहा लुछा, मुंहिंजे सिंधो जे छाती ते वारी वसे, तुंहिंजे चपड़नि जो पाणी थो खारो लॻे, सर्द पहरनि में ॾकंदड़ हयातियूं ॾिसी, तुंहिंजे भांकर जी कोसाण विसरियो वञे, हाय हारियुनि जे हथड़नि जा छाला ॾिसी, साह सीने मां ॼण थो ई निकिरियो वञे, तुंहिंजे टहकनि जी मौसम खे कहिड़ी ख़बर, मुंहिंजे अंदर जे मकली जी माठार जी, मुंहिंजे ख़ामोश लबड़नि जी जीवन कथा, तुंहिंजे अखिड़ियुनि जो काजल न वाहे वञे, हा मुंहिंजे ख़ामोश लबड़नि जी जीवन कथा, तुंहिंजे अखिड़ियुनि जो काजल न वाहे वञे, मुंहिंजी हीणप ते एॾी फ़िक्रमंद न थी, तुंहिंजे चूड़ियुनि जा छणका न माठा थियनि, तुंहिंजे मुखड़े ते शबनम जा आगम रहनि, तुंहिंजे जीवन में गुलड़नि जी रुतड़ी रहे शाल, तुंहिंजी हयाती ते हीरूं घुलनि, तुंहिंजा झूमक ऐं झांझर बि जुग जुग जीअनि, मुंहिंजे दर्दनि जो तोते न पाछो पवे, मूंखे मुंहुं में ई मुर्कण ई सुॾकण ॾे, वक़्तु बारिश बि नाहे जो मोटी अचे, वक़्तु सौदो बि नाहे जो तोरे वठां, हा दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां, दर्द हिकिड़ो त नाहे जो ओरे वठां।